दिक्कत और कुछ नहीं के दिक्कत। हमार लड़के के तबीयत खराब पड़ी बस खाली काम करत रह। बुढ़ी के तो और न बुझा लोगे कि हां तंग से लड़के पकड़ ली। सब लोग गलत ठहराई हमरा के न ठहराई। आ कहां भाभी आजू का करता नहीं के बुझत हो का करता नहीं कहां गई नहीं रौरा कपड़ा खींचे के जा खींचा दाने छोड़ी हमरा लड़के के अब तनी मोगा देखावे बुझा त कपड़ा खींचे अपने से जाके खींची हमरा से कपड़ा ना खींचाई समझ नहीं कितना चिल्लाता हमरा लड़के छोड़ी देता जा जे यहां से हम लड़के के पता न का हो गइल ना खाता न पिए तरुए अब तो छोगा देखावे कि हां करी ना आज के दुआरिया पर के देखाओ तो रुका के लड़का के तबीयत खराब बाटे ना दी घर में कुछ चले ही ना आ घर में नहीं कुछ चिल्ला सकत बाहर आके दिखाओ तो रुका गांव नगर के हां तो दादा बेटवन के दिखा दे ना गली गली घूम के ढेर जवान हो गइल बन गली गली हे छते हो छते फाना त आप बना के देखी ना तब हमरा के देख आ कब हमरा के देखलु गली गली छते छते कूदते अरे रह दी देख के हम देखा आदमी कहलन कि चलो घर के इज्जत और है ना तो सब जानी ना का करत नहीं का नहीं करत जानिए से रोज से पता नहीं हमरा करे के आगो तनी देखावे मोहगर आता ना बनल बानी ई पिटिवा ई छन ना घर में कर पाई रहला तनी सही ना कि लड़का बताओ तनी घुमा दे दुवरिया पर ले जाके खेला दी ना ई सब तो बुझेबे ना करला खाली यही हंस के दांत चिपक के बतियावे के जानेली अरे तू जे दिन होइबो ना ते दिन भगवाने जानी है इज्जते ना के डूबो तू चले देखो काजले खाना बनैले बड़ी सकी नहीं की सब बनैले अरे खाना न दे बुझा बड़की ए छटकी तोरी के सुना त नहीं का रे का हो जी खाना न देबू सकी ना देबू सबेरा नहीं के खाए के का कहता नहीं खाना लिया खाना नहीं के बनो ई का कहत रे खाना नहीं के बनल हम लड़के की तबीयत खराब लड़के देखी कि खाना में नहीं बताई ना लौरे बतावा होता नहीं रही मैं 11 बजी अभी खाना नहीं के बनले बड़की दीदी के ना बनावे चाहिए जाना तो नहीं बड़की दीदी के हम लड़के की तबीयत खराब है लड़के हमार बीमार पड़ गए तो वो पलंग टूटा होता नहीं के दिन घर में क्या करता होता बोली ना बड़की दीदी के तो तू एको हाली कहली कि हमरा लड़का के तबीयत खराब है एगो लड़का लेके मैंने तनी के माने कैसे कहल त कहला कि लड़कोरिए के जी लड़कोरिए के बहाने मां हतारी जी ले उहे हाल बतानी के ना एगो बहाना ले ले बरसो लड़का के कहानी कहानी हीरो रे के मुंह से कहानी कि देखी जी दवाई ले आ दी लड़के की तबीयत खराब तो खेला तो बटले बाटे तो का एकर भइल बाटे रे खेला तो देख लेनी रा कि खेला तो हमारा लड़का और वो तो नहीं खेती कौन जरिए ना भेजवा ना द्वार पर हां देता ना धियावा बढ़िया बिया कि खेला दिया द्वार पर चल जी कहे खातिर अरे बाप रे दिन रात उटंगल रहती है कैसे कहत रे कि धियावा तना निमन बटले बिया मुंह तनी संभाल के बोल के करा के तू बोलत हरी हां मम्मी जी हमार बतवा बतिए तो काला लगबे करी रो बेकार लगबे करी सेकर मतलब अभी माने खाना दाना नहीं के बनल कुछ ना नहीं के बनल ठीक बात बनाई है सना तब खइया से बेरा की बात से हमहु खाई वाला नहीं की अब खाना जब तनिक अपने मन से कुल करे के बाटे तो बताओ के करी घरे बेरा खाना दाना ना बनल लइका मन तनी के कर ई न बीमार है मार बाटे होकर बनाओ के नहीं उ कहां बिया रे खासा लिए समझ हमरा के खाना पहले बता देता नहीं जाना के तारा के खाना देता रुए अब ना हम खाना दे देतन करे जे तार जुड़ा जे तार खाना खाबू भल बरू खाना खाए वाले लइका हमर तबीयत खराब बढ़ गए खाली खाई के पेट बढ़ गए बुझाना ना बुढ़िया के पेट हकी हाड़ी हड़ुए खइले रहे चप्पले रहे दिन भर एकरा खाइले लौके लगे घर में और सब तो लौके लेना कि हां त नाती बता इहो बुझाइले बुढ़िया के हां ले ले बरू त लइका के तन घुमा दी अब से कुछ बना दे के खा के तुम कैसे मुंह बनले भाई फैशन में चूरे बारी लइका के लेतर तब लइका हक दी मुती दी त मोह के लागी लड़का से बढ़ के खानावे बड़ू हम करके ये को बारिश सास ससुर की लड़का के नाती के अपन खिलावत ले लेके घूमत रहन लेकिन ई बुढ़िया के ना बुझाई खाली एकरा पेट भरे के चाहिए बुढ़वा बुढ़िया दोनों के उहे हाल बड़ुए दीदी या दीदी का छोटकी का दीदी रोरो के नहीं के बुझाते हां मम्मी जी बिना खइले चल गनी बाहर यहां में जाने त कि लड़के के तबीयत खराब पड़ गई तो रोना बनाने के सकत रोटी नहीं के सकत अरे तो बतावे के ना चाहिए तबीयत खराब बाटे मन बतावल जी तबे जन घरा में से निकलम तबे न जानम दिन भर तो आदत बड़ घर में घुस के रहे के पता नहीं कि बीमार बा बबुआ
देखी दीदी पर बानी ऐसे लिहाज करत ठीक बरुए हमर मियां पिचपिचा के रह जत वे लड़का के मारे के जन विपत्ति रानी सन कौन हमर लड़का के का कर देल सन इतना बढ़िया खेलत रहे हंसत जब नहीं संतावना के करे जब फाटत रहेला कि लड़का कैसे हंसत हुए कैसे कौन लड़का बा हम ले रही बना दे खाना ना हमरा कोनो जरूरत नहीं के दीदी हम लड़का अपन सामान जब तक हमर लड़का बीमार रही ना तब तक हम काम ना करमो खातिर बेकार को में चाहे अच्छा कम करी दो रे मने कोनो बात भइल का के तू ना बनेबू हैं लड़का देख देते तू खाना ना बना सकेलू जब ना तब बोलत रह तरी तुमको इज्जत ना कर ले कि भगवान दूगो हमारा के बेटा बेटी दियन तो कुछ दुखे दर्द ना भइल हैं इनकर मारे को बेटा हो गल तुम्हारे बुखारे रहता 24 घंटा ठीक कर तरी बोलत रही त क्यों हम ना है कि भर थरी बना के दे दी ना तो उलाट देली बढ़िया कर तरी वैसे नहीं चाहिए बताओ लड़का बीमार बता का भूखे मरी का हमरा पेट हरू जीव हुए हम तो इंसान है जानवर थोड़े हनी कि भूखे रह कर बबुआ का करी कर जब नहीं खे मानत का करी भूख लाल बत का करी बोल है क्या खातर को करिए खाने करिए टॉफी हम टॉफी टॉफी हवे हो भाई हाँ तना ठंडा भाई टॉफी हवे हो फ्रिज में रखवाई हम कहा तानी जीभियो तो नौ हाथ के बढ़ल बाटे ना कंट्रोल तो होता नहीं खे मारे राछा छियर खातर बुझा तक कब के नहर में पौला ही नहीं खू झूठ लइका बीमार पड़ल बाटे हैं अपना दोस्त के कहता ही देखो जे हम ऐसा गलती करत नहीं ए मम्मी जी लड़का बीमार बता का पेटवा मानो तरुए हम कुछ नहीं जानता नहीं एगो नाटक बना ले बाड़ू जा जीभ मार जाने बुझाता कि कतना खुआइल बड़ी कब के कुछ पौला ही नहीं की तरता बुर मार बर्फ चाटत रही लइका के जियन करता के करत हैं धले बड़ू रुपया पैसा दवाई कराब ठीक है बाटे हम कुछ नहीं जाना टाइम से खाना दाना बनावा जा न तो अब देखा जाए तो लोग कौन उपाय करत नहीं तो लोग के का बुझाए के बा नोट हमारा ना लगावे के बाटे बाप रे बाप नेट है लगावे के पड़वे ना बुझात नहीं कितना नोट लगावेला भइल बस मलाक्षण कहीं के एगो रुपया हाथ पे निकलबे ना करी आते ना आवेला सन भगना भगनी हाथ पे कैसे जुड़ेला ना 10 रुपया आज बड़ी पैसा हमारे से ना दिए खाई ना ज्यादा खाना ना बने जब तक रहना बाबू ना ठीक हो तब तक हंसे रह रे खाना ना बने जब तक रहना लाल ठीक हो कामे कपड़ा पीछे तो उठोत रहला गरगट लीलत रहला आइसक्रीम खातर तो ठीक हो बा अपन भतार के कमी नहीं खाते तो तहार का फटता का फटता तब तक आदमी लोग लइका के तबीयत खराब बाटे हमार भतार काहे खातिर कमा तोड़ के कि हमर मेहरानू खाई हम मोटाई काहे बबुआ होई नहीं दवाई तोरा के काहे पहले हई चाट लेबो करी बात होई देखा देना खत्म हमारा के देख ले बाप रे बाप इतना ठहर देखिए मैं सब मुंह मत करे खाई जुलम कई भी लिखाई लोगे अब क्या ना बिगलू हो जाइए से तो लग रहा खाई ले मैं जुलम को कर नहीं हमारा से हई बात मम्मी जी हम पड़ दे बाबू के अरे तहार ना बुझा के लक्षण से ना कि तू रहा बू टिका बू भतार लेके जल्दी ही उठ जाइबो तू हो देखो विपत्ति के बाप रे बाप एगो बर्फ ना खा लेनी एक माई बेटी के दोनों के ना जीव के काल बन गनी हो बताव एगो तो काले की लइके रात से बीमार में रात भर सुतल नहीं कि लइके के लेके झोखल बानी आ ना तनी से मुंह में दाना बताव एगो है नतिए पप बजावत आइल हरुए तो कनी चलो बहानी करा दे एगो ले लिया स्क्रीनवा के एगो धर बिचाव गरीब दुखिया बात आ एगो ई बुढ़ियो ना मोरियो भी नहीं खे अरे सस्ती कहल गइल जैसन का कर वैसन दिया जैसन माई वैसन दिया दोनों उहे बारिसन माई दिया चल रे बेटा तोरा के दवाई के चल छोड़ दे खाना ना बनी हमरा से देखा हो एगो दूसरे का पतो ही बाड़ी से कोनी के देखल तो कितना मन खुश हो जाता एगो हमार पतो ही बाड़ी से जितना लाइल बिलाइल रहली सब मोल हमारे घर में आ गइली सब हैं केवन आदमी एबार खाना दाना ना खइले होई बोलम त कहीं से गांव में का बुजरी ना के अपन पतोइया के बेमतलब के बोलत रहतिया लेकिन ई का छिनरी जानत से के हमर पतोइया का करत से घरवा में आ कवन ड्रामा करत तारी सन हैं अपने में दाजा हिस्सी कइले बाड़ी सन हैं हेंगर को दिन घर चली हो तोर को समझे में नहीं आवत अपने मन से बोलो तो बराबर खाली देखत रहत तारी सन अकाले में
अब भाभी के जब एगो कहत रही कि लइका का हमारी तबियत खराब बाटे काम करे खातिर आ देखत त आइसक्रीम लेके चाटत रहली आ ओने दे बिक देली है त तू के तने निमन बाड़ी क्यों करे लगावा गली उ त हमहू त कनी के आइसक्रीम खाती है उ ना उ काम करे के दुखने उ बहाना मारती है जनली अब तो तू हमारे लगे पैसा होता है तो बात अलग बाटे अब देखते बाड़ी कि वनी के दोनों गोड़िन के बता वनी के खाता में भेजत रहन सा हैं तब अपनी मोने के ना करिए सा ये ना तो गला मन सा कल बड़ा सब पैसा रुपया दे के हैं सेनुरा पुताई आ तू हमारे बेटू भाभी के नहीं डांट तो सको तू वनी के दाज मिला होतरी तोरा तो कम से कम सोचे के चाहिए बुजर की जले बानी तले महतरिए के हम बना के खिया या करी वनी के का दाज मिला होतरी हैं उतयान के जन्मल बाड़ी से तो ऐसे कर से तू त अपन हो के गने करतरी तोरा तो ध्यान देवे के चाहिए ना कि जले बानी तले अपन माई बाप के करी धरी हैं तो तू त नहीं सिखत तू तो वनी के सहुरा सिखत भाभी जनक के आइसक्रीम बिक देली है मैं दे यहां पर देखे भीजल पर देख तो ओकर जीजवा मुंह तब से जानते बड़ी कि उ कितना खीस में रहेले अपन जीजवा रात दिन बतियात न रहे वो ओकरा टेंशन में उ हमेशा एथु भई रहती है जानते बड़ी कि उ चिढ़ेले त काहे करे लगवा जाता रे चिढ़ाव तरी का चिढ़ावतनी कोनी कि बबुआ के तबियत खराब ये देख के त मने भतर के कमाई न खातिया तू काहे तू करे गइली हबी तब वो करी बेरी पैसा रहता है अब तीन तक करके मांगा ना पैसा त ना ओकरे के से निकली ना ओकरे के से निकली कुल ही लइकन मन से कहले बाड़ सा लइकन में हमारी खाली कमी बाटे न त आज निमर रहता सा त हेगन ना करती सा अपन अपन मन के न त कौनी एतना तनी जाके देख ना गांव में के करी घर नहीं के खाना दाना बन लइका बीमार रहल त खाना दाना ना यार के ऊपर लइका पैदा कर बड़ी हम ना एतु कले बनी हम त कोसलाई ना रनी हमी जा जाके बनाओ दुगो रोटी दाजन मिलाओ तारी वनी के दाज मिलाओ तारी बनाओ जल्दी भूख लगल बाटे मतलब ई बेरा हो गल कि अब बनावेली सब बनावेली सब उ लइके चाट के बैठल बिया आ उ जाके ओकर डमन घर में सुतल बिया समझे में नहीं क्या होता।